नमस्ते, प्रणाम। मैं आप लोगों श्री गुरु श्री चर्चा भजन लेकर आई हूँ। भजन पसंद आएगा तो आप लोग अपना प्यार दुलार आशीर्वाद जरूर दीजिएगा। त शिव जी लेके आइले फुलवा गौरा हार गुथेली। शिव जी लेके आइले फुलवा गौरा हार गुथेली। ओही फूलावा से सोलहो सिंगार करेली। ओही फूलावा से सोलहो सिंगार करेली। लेके अइले टीका शिव जी लेके अइले सेंदूरा। लेके अइले टीका शिव जी लेके अइले सेंदूरा। लेके अइले सेंदूरा शिव जी लेके अइले सेंदूरा। ओही सेंदूरा से गौरा आपन मांग भरेली। ओही सेंदूरा से गौरा आपन मांग भरेली। शिव जी लेके अइले फुलवा गौरा हार गुथेली। शिव जी लेके अइले फुलवा गौरा हार गुथेली। ओही हारवा से सोलहो सिंगार करेली। ओही हारवा से सोलहो सिंगार करेली। लेके अइले कंगना शिव जी लेके अइले मेहदी। लेके अइले कंगना शिव जी लेके अइले मेहदी। ओही मेहदी से गौरा आपन हाथ रचेली। ओही मेहदी से गौरा आपन हाथ रचेली। शिव जी लेके अइले फुलवा गौरा हार गुथेली। शिव जी लेके अइले फुलवा गौरा हार गुथेली। ओही हारवा से सोलहो सिंगार करेली। ओही हारवा से सोलहो सिंगार करेली। त शिव जी लेके अइले पायल शिव जी लेके अइले महावर। लेके अइले पायल शिव जी ले अइले महावर। ओही महावर से गौरा आपन पौआ भरेली। ओही महावर से गौरा आपन पौआ भरेली। त शिव जी